मौसी। हाँ, हाँ। भिया मा? कैसे करत रहे भिया मा? हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत करत हूँ आप मन के फिर से एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े भैया दीदी मन ला सादर प्रणाम और छोटे भाई बहन मन ला ढेर सारा मया दुलार। त संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ मस्त होइहो, स्वस्थ होइहो। त संगवारी हो, आज हमन आए हवन छट्ठी नेवता के कार्यक्रम में संगवारी हो। तो हमर परिवार में संगवारी हो, आज छट्ठी के कार्यक्रम रखे गे हे। तो यही हमन आए हन संगवारी हो, काबर हमर परिवार के ही हे। तो चला संगवारी हो, बने रहा वीडियो में। अउ ये तरफ संगवारी हो, ये सब हमरे घर के लइका हे, देख सकत हव। अउ ये तरफ आवत हे हमर जेठानी दीदी मन खाना बनाए बर संगवारी हो। तो चला बने रहा वीडियो में। त ये तरफ संगवारी हो, हमन सब देरानी जेठानी भिड़ गे हन भजिया बनाए बर, काबर कि भजिया के नाश्ता देवत रहिस संगवारी हो। और ये तरफ जेंट्स मन जो हे, खाना बनावत रहिस हे, सब्जी वगैरह, और हमन एती नाश्ता के जुगाड़ करत रहेन संगवारी हो, नाश्ता बनावत रहे हन भजिया। तो देख सकत हो, तो चला संगवारी हो, बने रहा वीडियो में। ओकर बाद संगवारी हो, भजिया बने के बाद में हमन बनावत हन चिप्स ला लास्ट में संगवारी हो। और देख सकत हो कितना सुंदर ढंग से फूलत हवे चिप्स ह। और पता है संगवारी हो, मजा के बात तो ये हरे कि कुछ भी हमन के परिवार में कार्यक्रम होथे ना संगवारी हो, तो सब्बो देरानी जेठानी एक जगह सकला जथन, मस्त एंजॉय करथन संगवारी हो काम करत करत। और इतना में संगवारी हो, सब कोई मोर जेठानी दीदी हरे, मई हर सबले छोटे हर, मतलब मई हर सबले छोटे हर संगवारी हो। बस ये गोल्डन कलर की साड़ी पहने वही हर मोर से छोटे हरे, बाकी सब कोई मोर जेठानी दीदी हरे संगवारी हो। तो खूब मजा आथे संगवारी हो, काम करत करत हमन खूब एंजॉय करथन, भारी मजा आथे। और कुछ कार्यक्रम होथे तभे हमन एक जगह मिल भेंट करथन संगवारी हो, नहीं तो अपन अपन काम में व्यस्त रथन, बिजी रहिथन। तो देख सकत हो। तो चला संगवारी हो, बने रहा वीडियो में। त ये जगह संगवारी हो, हमर निर्मला नोनी और चेतना नोनी, जो कि हमर दोनों जेठानी दीदी के बेटी हरे, यहाँ पर काम करे ला आए संगवारी हो, हाथ बटाए ला। और देख सकत हो पीछे साइड में बहुत सारा गुब्बारा फुलाए गे हे। तो काबर फुलाए गे संगवारी हो, चला मैं आप मन ला बतात हूँ। त संगवारी हो, एकरे आज जन्मदिन घलोक हरे अउ आजे एकर छट्ठी घलोक हरे संगवारी हो। अभी शाम के एकर जन्मदिन मनाही ना जी दादू, बर्थडे मनाही, बर्थडे दादू के ना। त संगवारी हो, यही लइका हरे जेकर सुबह के छट्ठी के कार्यक्रम रखे गे संगवारी हो, और शाम कन जो हे जन्मदिन मनाही। त मैं हर पूछत हव संगवारी हो दादू ला कि जन्मदिन मनाबो बेटा करके, तो ना ह ना ह बोलत हे। देख सकत हव आप मन कतना ले दे के लट सट मानिस हेवय कि हाँ जन्मदिन मनाबो करके। तो देख सकत हव कतना समझदार लइका हरे संगवारी हो, समझाए ले समझ जावत हे। और ओकर बाद संगवारी हो, ये तरफ जो हे दाल चावल सब्जी वगैरह सब बन के रेडी हो चुके हे। ओकर बाद संगवारी हो, सब चीज बने के बाद में हमन देरानी जेठानी के सेल्फी हो जाए कहत रहेन संगवारी हो। ये हरे हमर छोटे देरानी। तो चला संगवारी हो, बने रहा वीडियो में। त संगवारी हो, हो गे हे दोपहर के टाइम, अउ हमन जावत हन खाना खाए ला संगवारी हो। खाना बनाए गे रहे, रांधे कुटे त घर परिवार हे त संगवारी हो। तो अभी जात हन हमन सब कोई खाना खाए ला। त संगवारी हो, हमन जो है बहुत बड़े परिवार के हरन संगवारी हो, नौ झने लइका त नौ झने सियान हरन संगवारी हो। आधा झने मन खाना खाए चले गे संगवारी हो, तो आधा झन हमन जावत हवन। तो देख सकत हो हमर गांव के सुक्खा तालाब ला संगवारी हो। नहीं आए। ये उनको नहीं आए कैसे? काय काय ले? कान के ले। के? 10। मस्त दिखत जी, दवा गौर से। बमरी वाला कतका का? हाँ, मस्त दिखत ना। 5, 6, 7 रुपया दा हम तीन। कान का? कान के लेथा? का का कान के लेथा बतावा? बतावा ना, कति लेवा? कति हरे बतावा? देखा ना। बतावा कति लेवा? सब अच्छा दिखत हे। हाँ, फिर भी बतावा ना। दीदी के लिए। थोड़ा ए साइज के लिए देखा ना, ए साइज के लिए। बड़े साइज के लिए। उसी को लेंगे? हाँ, ये तो अच्छा दिखा, बड़े साइज है। इसको लेंगे। वो अच्छा दिखत हे। आप पीला चूड़ी नहीं ला रहे हो? त संगवारी हो, ये जो हे हमर गांव तीर के ठेला वाला भैया हे संगवारी हो, जो कि बहुत ही अच्छा अच्छा सामान बहुत ही सस्ता सस्ता में बेचथे संगवारी हो। बहुत ही अच्छा अच्छा कलेक्शन रथे चूड़ी वगैरह के। हमन ला कहीं जाए के जरूरत नहीं पड़े संगवारी हो, ये ठेला वाला भैया से सब कुछ लेडीज सामान मिल जाथे संगवारी हो, खरीदना रथे तो। और ये भैया जब भी आथे तो संगवारी हो, हमर घर के लइका सियान सबे कोई घेर दे रथे, कुछ ना कुछ सामान लेना जरूरी रहिथे संगवारी हो। देख सकत हो कतना प्यारा प्यारा चूड़ी कलेक्शन रखे हावे। अउ ये तरफ संगवारी हो, मोर बिटिया रानी शिवांशी हर क्रीम पाउडर लगा के मोर से नाराज हो गे हे संगवारी हो। मैं हर गुस्सा गे रहे हूँ, ज़्यादा पाउडर नहीं लगाए करके, तो ओतिच म रिसा गे हे संगवारी हो। कतना ले दे के, कतना मुश्किल से मानिस हे संगवारी हो, नहीं तो रोवत रिसे, रिसावत रिहिस हे। अउ एती संगवारी हो, हमर निर्मला नोनी हर सब्जी बनावत हे। का सब्जी हे जी? आलू बरबट्टी। आलू बरबट्टी हे? बरबट्टी आलू नो हे? वही हे ना? दोनों हे। आंसी। हाँ, हाँ। उसमें नहीं। भिया मा? कैसे करत रहे भिया मा?